आदिमाया चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज खरोखर आपले समाजेन एक प्रकारे भजन शिकायो। हावा। संजू भ्या। हाव। कारण आज आपण मळाव छ। हावा। वर नामेती अंगारा छ, भंडारा छ, नंगारा छ। छ, छ, छ। वेळ कमी छ करतानी। हा। खरोखर समाज कवडा छ आपणो। ई देखा। येर इतिहास काई छ। हो। आणि समाज कुण छ। हा बरा। खरोखर मग आवडा गावण्या छेनी, छेनी, छेनी। भजन्या छेनी। हा। पण आप काशीनाथ नायक, ओसोज आपले यशवंत पवार साहेब येंदूर विचार लेतानी हावा। भजन कररे छा। वा, वा, वा। करतानी भजन कच। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। प्रेमतुल्य वसंतरावजी नाईक की जय। भरोसा माहो। Hello, hello. ए बापेरी माहो। अन तारे नामेती नगारा वाजो रे। करतानी दी शब्देर म याडी सगुणान अरदास करतानी भजने साम जायेर छ। चाल, चाल। करतानी संजू भ्या, खरोखर आपण मा सूत्रसंचालक भ्या के दिनो। काय को? भजन असो विचार के लागो। हा। क्रांतिकारी। का केरो छु? आता पोथी पुराण गायवाळ लोक छेनी आपण। छेनी, छेनी। भागवत गीता वाचेवाळ लोक छेनी आपण। पोथी काम बी छेनी रा। क्रांती घडायवाळा समाज छ। हा। आणि समाज नानक्या असो छेनी से गावड्यान केर छ। हा, क, क। खरोखर करतानी भजन कच। हा। लढो छ समाज मारो रणेमा लढो छ रे, रणेमा लढो छ। ए सारू लोई ओरो सामी बाणारो छ रे, सामी बाणारो छ। लढो छ रे, लढो छ रे। इतिहास। कथाय भजन के। हा। लढो छ समाज मारो रणेमा लढो छ रे, रणेमा लढो छ। वा, वा, वा। ए दे सारू लोई मारो जमी बराडो छ रे, जमी बराडो छ। अरे आडो छ रे। आडो छ रे। पण इतिहास दबन पडो छ नीरा। खरोखर या समाजेरो इतिहास दबन पडो छ। आणि या इतिहास जर दाब्यावा जर कोई वे, तो हम गावण्या छा। मै गावण्या छु, ये इतिहास दाब्यावा गावण्या छ। कारण जहाँ ना पहुँचे कच रवि, वहाँ पहुँचे कच कवि। दर्शक इतिहास वाचन देखो, करताय भजन कच, हा। ए सुरवीर बळजारा। आहा। ए मागेरो इतिहास वाचे नी रे कोई। समाज मारो बाप परे छे। काई के भजन है? ए सुरवीर बळजारा मर्दानी लोई। ए लोई। ए वागेरो इतिहास का वाचे नी रा कोई। आहा। वागेती समाज बातू पडो छे। खरोखर ये वागेरो इतिहास कोई वाचरे कोनी छे। कोनी रा। करतानी वतराज कोनी खरोखर ई समाज वाग छे रे। ई युद्ध रम्याळो समाज छे। हा भिया। वतराज कोनी करतानी कच। हा। ए वाचतानी देखे काई दांगी ना भांगी। ए। आहा। लेगे काई इतिहास? हावनी। कोनी, क्रांती घडान लाये बोलतानी लेगी। हा, वा, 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 वा। खरोखर? हा। जना जंगी भंगी इंग्रजेर काळेर माई जेल वेगी। हो। जेल वेर नंतर, हा, क्रांती कू घडान लाये भा। वा। काई बात छ? काई? खरोखर जेल वेर नंतर होळीरो सण आयो, सण। आयो। होळीरो सण आयेर नंतर, हा, जंगी भंगी विचार किदे। काई रा? के लागो आपणेन जरी जेल तोडन जर जार वे, हा, तो ये सार एक युक्ती छ के लागो। वा। आपणे समाजेर माई केदू, जनाती आपण एकमेकेन फगवा करतानी लकडी मांगा माराचा। माराचा, माराचा। लकडीती होळी रमाचा नी आपण। हावनी। जना ओ गीत बोले लाग, हा, लेंगी बोले लाग। जना इंग्रजेरो सिपाही कछ, हा, तम असो नृत्य काई करेरे छो कला जेलेर माई? काई करेरे? एकला जेलेर माई नृत्य हमार आज होळी छे। होळी, होळी। आणि होळीन हम नाचरे छा के लागो। हा। जना हमेन दर्शक जेल मोकळो कर दो कला, हमेन ग्राउंडेम छोड दो कला नाचेन तम। छोड दो, छोड। जना नाचेन छोड दिने। हो। जना ये लेंगी बोला। बोला। आणि लेंगी बोलन लकडी हातेम लिदे। आणि जना इंग्रज सरकारेती ओच लकडीती लढे। हा। करतानी कचा आपण क्रांती घडान लाये जंगी न भंगी। हा। ये बोलतानी लेंगी। ओतराज कोनी, ए लोका आपण जारा दिल्ली रे माई। हा, हा। ए गुरु चालू हवेली पाळणा कोळी। ए धर्म चालू राजा मारो रे चालू छे। मारो। ए धर्म चालू लोई मारो। अरे, अरे, हो, हो। लाखा बणजारा हो दिल्ली रे माही, ते बहादुरे सारू ओर हवेली पाळा नाखू हुई। खरोखर धर्मे सारू राजा मारो आंग आन खडो छे। कु लाखा बणजारा आज दौरो दन खास करतानी के छे। खरोखर ऊ बणजारा आटो तो लेर छे, ओतराज कोनी। ए मेवाडेरो इतिहास देखो रे वाचतानी। जाओ, जाओ। ए, ए, बणजारा लडू किदो मुंडी करे तानी। हा, हा। ओ। ए लागेती मारो जना प्राण छोडो छे। वा, संजू भैया। ए, मेवाडेरो इतिहास देखो रे राजधानी। ए, बणजारा लडू किदो मुंडी करे तानी। ए, लागेती मारो जना प्राण छोडो छे। हो, हो। कसाई गावड्यान केर छे, समाजन केर छे। मेवाडेरो इतिहास देखो रे वाचतानी। वाचतानी रे, वाचतानी। बंजारा लडू किदो मुंडी कटे तानी। हा। ऊ लाखेती मारो जना प्राण छोडो छे। वा, वा, वा। खरोखर मेवाडेरो इतिहास गुण कल्लाजी राजा राठोड, खरोखर ओर मुंडी कटागी उतेर माई, वा। तरी ओर धाड जकोण आई युद्ध रमतो रेगो। रमतो रेगो। बे आपलो टाइम वेगो काई को? वेगो, वेगो, वेगो। बोलो सेवालाल महाराज की।